ताकत का सरचश्मा है अडयाला जेल। अडयाला जेल में बैठा एक कैदी जिसे इस वजह से कैद किया गया कि ये डर जाएगा, ये खौफसदा हो जाएगा, ये कमजोर हो जाएगा, लेकिन वो कैदी जेल में बैठा इतना मजबूत हो गया कि जेल के रूल बदलने पड़े। किस तरह, आइए आपको बताते हैं। आज मुज़ाकराती टीम पहुंची है अडयाला जेल में और आज अडयाला जेल में मुलाकात के लिए पहुंची है। आज अडयाला जेल के दरवाजे छुट्टी वाले दिन भी खुल गए हैं। आज अली अमीन गंडापुर सीएम छुट्टी वाले दिन भी अडयाला जेल में इमरान खान से मुलाकात के लिए पहुंच चुके हैं। साहिबजादा हामिद रजा पहुंच चुके हैं, अलामा राजा नासिर अब्बास पहुंच चुके हैं, उमर अयूब पहुंच चुके हैं, सलमान अकरम राजा पहुंच चुके हैं। क्या ऐसी वजह हुई कि छुट्टी वाले दिन भी अडयाला जेल के दरवाजे खोलने पड़े? आइए इस पे करते हैं गुफ्तगू। देखिए, जब ये डर जाते हैं, जब ये इमरान खान से डर जाते हैं, खौफजदा हो जाते हैं, तो ये दरवाजा खोल देते हैं। चाहे वो सुबह के 7 बजे हो, चाहे जब लॉन्ग मार्च आ रहा था, चाहे रात हो और चाहे इतवार का दिन हो। आज इमरान खान से मुलाकात के लिए जेल के रूल बदलने पड़े हैं। पहले ये कहते थे कि जेल मैनुअल में मुलाकात ही नहीं हो सकती छुट्टी वाले दिन, यानी इतवार वाले दिन, लेकिन आज जेल मैनुअल का जो रूल है वो भी बदलना पड़ा है। आज इमरान खान से मुलाकात के लिए अडयाला के दरवाजे खुल गए हैं और आज प्रोटोकॉल में ये तमाम लोग पहुंचे हैं। आज अली अमीन गंडापुर एक बड़े प्रोटोकॉल के साथ अडयाला जेल के अंदर दाखिल हुए हैं। सलमान अकरम राजा पहुंचे हैं, अलामा राजा नासिर अब्बास पहुंचे हैं, साहिबजादा हामिद रजा पहुंचे हैं, उमर अयूब पहुंचे हैं। ये जा क्यों रहे हैं, आइए इसकी तरफ आते हैं। इमरान खान के पास जाते हैं और आज छुट्टी वाले दिन भी ये दरवाजे खुलने का मतलब ये है, ये हुकूमत और ये तमाम ताकतें हार मान चुकी हैं। और फिर अडयाला जेल में जाके एक शख्स, एक इंसान जिसे इस पाकिस्तान की अवाम अपना मुर्शद कहती है, आज जाके उसके तरले मिन्नतें किए जा रही हैं, आज जाके उसकी रिक्वेस्ट की जा रही है। उसे कहा जा रहा है, साईं ये हमारे जुड़े हुए हाथ देखें, हमारी मान जाएं, बाहर आ जाएं, लेकिन वो कहता है कि मैं गर्दन उठा कर बाहर आऊंगा, गर्दन झुका कर बाहर नहीं आऊंगा। इमरान खान के लिए जिस तरह दरवाजे खुले हैं और आज हुकूमत बैठी परेशान हो चुकी है, आज ये तमाम ताकतें परेशान हो चुकी हैं। वजह क्या है मैं आपको बताता हूं। देखें, इस चीज को समझने की जरूरत है। एक दफा आपको याद होगा कि संजानी में जलसा होना था, तरनोल में जलसा होना था पाकिस्तान तहरीक इंसाफ का, लेकिन उस जलसे को कैंसिल करने के लिए, क्योंकि ये डर गए थे अवाम की ताकत से, ये अवाम से डर गए थे, उस जलसे को कैंसिल करने के लिए सुबह 7 बजे दरवाजा खोला गया, आजम स्वाति को भेजा गया, आजम स्वाति की मुलाकात हुई, वो प्रेस कॉन्फ्रेंस आपको याद होगी। इसके अलावा जब लॉन्ग मार्च आ रहा था, रात के वक्त दरवाजा खोला गया, बैरिस्टर गौहर को भेजा गया। सो आज इतवार वाले दिन भी दरवाजा खुला है और ये जो इतवार वाले दिन दरवाजा खुला है, ये कोई आम और मामूली सी बात नहीं है, ये बहुत बड़ी ताकत की बात है। एक आम कैदी से जाके इस तरह मुलाकात नहीं हो सकती। इमरान खान से ये मुलाकात नहीं करने देते थे। आम शेड्यूल के दिन जो होते हैं तब ये इमरान खान को मुलाकात, ये जो आज ये जो लोग पहुंचे हैं, इनकी आम दिनों में भी ये मुलाकात नहीं करने देते थे, लेकिन आज छुट्टी वाले दिन भी मुलाकात करवा रहे हैं। कौन करवा रहे हैं आपको पता है। आज इमरान खान के पास जाया जाएगा, इमरान खान के पास मैसेज लेकर जाएंगे, इमरान खान के पास पैगाम लेकर जाएंगे और पैगाम क्या होगा? पैगाम यही होगा कि हमारे जुड़े हुए हाथ देखें, हुकूमत कह रही है हमारी बस हो चुकी है, हमने हार मान ली है, हम लेट चुके हैं। और फिर वो जो जेल में बैठा एक इंसान है जिसकी जिद सिर्फ इतनी थी कि ये तमाम ताकतें ये चाहती थी कि वो गर्दन झुका कर आए, लेकिन वो कहता है कि मैंने गर्दन उठा कर आना है। और आज की मुलाकात ये बताती है और आज की मुलाकात ये पैगाम देती है कि वो इंसान गर्दन उठा कर आएगा। इमरान खान ने, आपको पता होगा, इमरान खान ने कहा था कि मेरी हड्डियां बाहर आ सकती हैं लेकिन डील बाहर नहीं आएगी। मैं कभी भी अपने नजरिए पे समझौता नहीं करूंगा, मैं कभी भी कंप्रोमाइज नहीं करूंगा, आऊंगा कानून से इंसाफ लेकर आऊंगा। लेकिन ये कहते हैं आए, आप बनी गला शिफ्ट हो जाएं। इमरान खान को ऑफर दी गई कि आप बनी गला शिफ्ट हो जाएं, वहां जाके सुकून से रहें, लेकिन इमरान खान कहता है कि मैं क्यों बनी गला जाऊं, मैं 1.5 साल जेल में रहा हूं, मैं क्यों रहा हूं, और अगर मैंने बनी गला जाना ही था मैं पहले दिन चला जाता। मैं बनी गला नहीं जाऊंगा, बल्कि जिस दिन भी मैं बाहर आऊंगा मैं अडयाला जेल के गेट नंबर 5 से या गेट नंबर 3 से, अडयाला जेल के गेट से बाहर आऊंगा और फिर विक्ट्री का निशान बनाते हुए बाहर आऊंगा, मुक्के का निशान दिखाते हुए बाहर आऊंगा। और इमरान खान का ये पैगाम आ चुका है। ये तमाम बातें, इसके पीछे जो बैकग्राउंड है, आइए अब उसकी तरफ आते हैं। आज मुज़ाकराती टीम जो मुज़ाकरात कर रही है हुकूमत से, मैं पहले भी बता चुका हूं, फिर बताता हूं, ये हुकूमत ये जानते हुए मुज़ाकरात कर रही है। हुकूमत ये जानती है कि जो हम मुज़ाकरात कर रहे हैं रहाई की, जब वो रहा हो गया तो हमारा क्या हाल होना है। लेकिन हुकूमत भी इतनी मजबूर हो गई है कि ये मुज़ाकरात की टेबल पे बैठ गई है। आज
وہ مذاکراتی ٹیم جو حکومت سے مذاکرات کر رہی ہے، 2 مذاکرات ہو چکے ہیں، مطلب 2 دفعہ وہ ٹیبل پہ بیٹھ چکے ہیں۔ آج وہ عمران خان سے ملنے گئے ہیں، آج عمران خان سے مشاورت کرنے گئے ہیں مذاکرات کے حوالے سے۔ مذاکرات کے حوالے سے مشاورت ہوگی عمران خان سے بات چیت ہوگی، اور عمران خان کا یہ حکم ہے کہ تیسری دفعہ آپ مذاکرات کر لیں۔ اگر ہمارے مطالبات مانے جاتے ہیں، اگر جوڈیشل کمیشن بنتا ہے، اگر 9 مئی پہ جوڈیشل کمیشن بنتا ہے، اگر 26 نومبر پہ جوڈیشل کمیشن بنتا ہے، تو پھر ہم مذاکرات کی ٹیبل پہ بیٹھیں گے، ورنہ ہم مذاکرات کی ٹیبل پہ نہیں بیٹھیں گے، ورنہ حل جو ہوگا وہ سڑکوں پر ہی ہوگا۔ عمران خان آج بھی اسی بات پر قائم ہے۔ عمران خان آج بھی کہہ رہے ہیں کہ 9 مئی کی انکوائری ہونی چاہیے، 9 مئی پہ جوڈیشل کمیشن بننا چاہیے۔ اس کے علاوہ عمران خان کہتے ہیں کہ میں آخری قیدی ہوں گا، سیاسی قیدی جو رہا ہو کر باہر آؤں گا، مجھ سے پہلے تمام قیدیوں کو رہا کیا جائے گا، اس کے بعد میں رہا ہو کر باہر آؤں گا۔ اس کو کہتے ہیں لیڈر، اس کو کہتے ہیں عوام کا حقیقی لیڈر، جس نے یہ نہیں کہا کہ میں باہر آ جاؤں چاہے باقی جیل میں رہے۔ وہ جیل میں بیٹھا کہتا ہے کہ پہلے تمام لوگوں کو رہا کرو، اس کے بعد میں باہر آؤں گا۔ آج کی ملاقات بہت اہم ملاقات ہے۔ صاحبزادہ حامد رضا علامہ راجہ نصر عباس نے کہا ہے کہ آج کی ملاقات بہت اہم ملاقات ہے، اور یہ پاکستان کی مستقبل کی سیاست کو طے کرے گی، یہ پاکستان کی مستقبل کو طے کرے گی۔ اور عمران خان کا کیا پیغام ہے، عمران خان مذاکرات کے حوالے سے کیا پیغام دیتے ہیں، عمران خان مذاکرات کے حوالے سے کیا کہتے ہیں، عمران خان کیا کہتے ہیں کہ آئندہ فردر ہمیں نیکسٹ کیا کرنا ہے۔ آج یہ تمام ٹیم پہنچی ہے عمران خان سے ملاقات کے لیے۔ اس کے علاوہ سی ایم علی امین گنڈا پور بھی پہنچے ہیں، وہ بھی عمران خان سے ملاقات کریں گے۔ عمران خان سے ان کی بھی آج ملاقات ہے، اور وہ بھی مذاکراتی ٹیم کا حصہ ہیں۔ علی امین گنڈا پور بھی عمران خان سے ملاقات کریں گے، مکمل سکواڈ کے ساتھ پہنچے ہیں، یہ تمام لوگ پہنچے ہیں۔ اور اس ٹائم اڈیالہ جیل کے باہر جو ماحول ہے وہ یہ ماحول ہے کہ صرف خبر کا انتظار ہے، صرف پیغام کا انتظار ہے، صرف حکم کا انتظار ہے کہ اڈیالہ جیل سے ایک قیدی جس کا نمبر 804 تھا، آج وہ قیدی کیا پیغام دیتا ہے مذاکرات کے حوالے سے، قوم کو کیا پیغام دیتا ہے، تحریک انصاف کو کیا پیغام دیتا ہے، آئندہ کا کیا لاحمل دیتا ہے، کیا مستقبل طے کرتا ہے پاکستان کی سیاست کا۔ کیونکہ پاکستان کی سیاست صرف اس شخص کے گرد گھومتی ہے، اور وہی شخص طے کرے گا کہ پاکستان کی سیاست کس طرف لے کر جانی ہے۔ پہلے یہ ہوتا تھا گیٹ نمبر 4 یا دوسرے گیٹ میں جا کے ملاقاتیں ہوتی تھی اور سیاست طے ہوتی تھی، لیکن اب یہ وقت آ گیا ہے کہ اڈیالہ جیل کے گیٹ نمبر 5 سے جا کے سیاست کا تعین ہوتا ہے، سیاست طے ہوتی ہے۔ ملک کی سیاست کے حوالے سے وہاں سے پتہ چلتا ہے کہ کیا ہونا ہے۔ باقی جو بھی صورتحال ہوگی آپ کو بتائیں گے، دکھاتے رہیں گے۔ دعا میں یاد رکھیے گا۔ اللہ حافظ۔